नाज़रीन, धरती टीवी रोज़ानी सोप जे सॾते इन प्रायो सिंध सवारो जिसरे हेठि सिंधु तहज़ीब जी शानदार सकाफ़त सां प्यार जे इज़हार तौरु सिंध समेत समूरी दुनिया में सकाफ़त जो क़ौमी ॾियारो मल्हाए पियो वञे। सूबाई राजधानी कराची समेत सिंध जे कुंड कुर्च ऐं जंग में सकाफ़त जा रंग चरखी पिया आहिनि। हैदराबाद सिखर लाड़कानो नवाबशाह मीरपुर ख़ास बतीन दोदापुर में तकरीबूं थींदियूं। कंबर शिदातकोट दादू हाला शिकारपुर खैरपुर नौशर फिरोज कोटकी कतकोट ऐं ॿिनि शहरनि में रैलियूं कढियूं वेंदियूं। जैकबाबाद बतीन सिजावर ठट्टो उमरकोट मिठी समेत नंढनि वॾनि शहरनि तोड़े ॻोठनि में सकाफ़ती प्रोग्राम रथियल आहिनि। प्रोग्रामनि में मोइंजे दड़े जी क़दीम ऐं अज़ीम सकाफ़त खे भेटा पेश करे वतन वासियुनि पारां सिंध जी तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ तालीम खे हथी ॾियण जो वचन कयो वेंदो। उताकनि स्कूलनि प्रेस क्लब ऐं चुरान ते सकाफ़ती मेड़ाकनि सकाफ़ती वेस पहिरियल नौजवाननि जो गश्त जारी आहे, जॾहिं त सकाफ़ती ॾियारो भरपूर नमूने मल्हाइण लाइ बस्ती भरण में तकरीबूं थी रहियूं आहिनि। आगा कई पिया के धरती टीवी रोज़ानी सोप जे सॾते इल्म सिंध सवारो जिसरे हेठि सिंधु तहसीब जी शानदार सकाफ़त सां प्यार जे साथ तौरु सिंध समेत समूरी दुनिया में सकाफ़त जो क़ौमी ॾियारो मल्हाए पियो वञे। सूबाई राजधानी कराची समेत सिंध जे कुंड कुर्च ऐं जंग में सकाफ़त जा अनदेखी रंग चरखी पिया। हैदराबाद सिखर लाड़कानो नवाबशाह मीरपुर ख़ास बतीन दोदापुर में तकरीबूं थींदियूं। कंबर शिदातकोट दादू हाला शिकारपुर खैरपुर नौशर फिरोज कोटकी कतकोट ऐं ॿिनि शहरनि में रैलियूं कढियूं वेंदियूं। जैकबाबाद बतीन सिजावर ठट्टो उमरकोट मिठी समेत नंढनि वॾनि शहरनि तोड़े ॻोठनि में सकाफ़ती प्रोग्राम रथियल आहिनि। प्रोग्रामनि में मोइंजे दड़े जी क़दीम ऐं असीम सकाफ़त खे भेटा पेश करे वतन वासियुनि पारां सिंध जी तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ तालीम खे हथी ॾियण जो वचन कयो वेंदो। उताकन स्कूलनि प्रेस क्लब ऐं चुरान ते सकाफ़ती मेड़ाका सकाफ़ती वेस पहिरियल नौजवाननि जो गश्त जारी आहे, जॾहिं त सकाफ़ती ॾियारो भरपूर नमूने मल्हाइण लाइ बस्ती भरण में तकलीफ़ूं थी रहियूं आहिनि। आगा कयूं तव्हांखे धरती टीवी ऐं रोज़ानी सोप जे सॾते इन प्रायो सिंध सवारो जिसरे हेठि सिंधु तहज़ीब जी शानदार सकाफ़त सां प्यार जे इज़हार तौरु सिंध समेत समूरी दुनिया में सकाफ़त जो क़ौमी ॾियारो मल्हाए पियो वञे। मुख्य तकरीब जेका आहे कराची प्रेस क्लब में थींदी, जंहिंमें नाले वारा फनकार पंहिंजे स्टेज जो मुज़ाहिरो कंदा। वहां खे आगा कयूं सूबाई राजधानी कराची समेत सिंध जे कुंड कुर्च ऐं जंग में सकाफ़त जा रंग जरकी पिया आहिनि। मुख्य तकरीब कराची प्रेस क्लब में थींदी, जंहिंमें नाले वारा फनकार पंहिंजे फन जो मुज़ाहिरो कंदा ऐं असीम सकाफ़त खे भेटा पेश कंदा। धरती टीवी रोज़ानी सोप जे सॾते इन प्रायो सिंध सवारो जिसरे हेठि सिंधु तहज़ीब जी शानदार सकाफ़त सां प्यार जे इज़हार तौरु सिंध समेत समूरी दुनिया में सकाफ़त जो क़ौमी ॾियारो मल्हाए पियो वञे। सूबाई राजधानी कराची समेत सिंध जे कुंड कुर्च ऐं जंग में सकाफ़त जा रंग जरकी पिया आहिनि। हैदराबाद सिखर लाड़कानो नवाबशाह मीरपुर ख़ास बतीन दोदापुर में तकरीबूं थींदियूं। कंबर शिदातकोट दादू हाला शिकारपुर खैरपुर नौशर फिरोज कोटकी कतकोट ऐं ॿिनि शहरनि में रैलियूं कढियूं वेंदियूं। जैकबाबाद बतीन सिजावर ठट्टो उमरकोट मिठी समेत नंढनि वॾनि शहरनि तोड़े ॻोठनि में सकाफ़ती प्रोग्राम रथियल आहिनि। प्रोग्रामनि में मोइंजे दड़े जी क़दीम ऐं अज़ीम सकाफ़त खे भेटा पेश करे वतन वासियुनि पारां सिंध जी तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ तालीम खे हथी ॾियण जो वचन कयो वेंदो। आगे कयूं तव्हांखे मुख्य तकरीब जेका आहे उहा कराची प्रेस क्लब में रखी वई आहे, जंहिंमें नाले वारा फनकार पंहिंजे फन जो मुज़ाहिरो करे धरती खे भेटा पेश कंदा। धरती टीवी ऐं रोज़ानी सोप जे सॾते इल्म प्रायो सिंध सवारो जिसरे हेठि सिंधु तहसीब जी शानदार सकाफ़त सां प्यार जे इज़हार तौरु सिंध समेत समूरी दुनिया में सकाफ़त जो क़ौमी ॾियारो मल्हाए पियो वञे। सूबाई राजधानी कराची समेत सिंध जे कुंड कुर्च ऐं जंग में सकाफ़त जा रंग जरकी पिया आहिनि। हैदराबाद सिखर लाड़कानो नवाबशाह मीरपुर ख़ास बतीन दोदापुर में तकरीबूं थींदियूं।
कंबर शिदातकोट दादू हाला शिकारपुर खैरपुर नशरो फिरोज गोटकी कदकोट ऐं ॿिनि शहरनि में रैलियूं कढी वेंदियूं। जैकबाबाद बतीन सिजावल चुटो उमरकोट मिठी समेत नंढनि वॾनि शहरनि तोड़े ॻोठनि में सकाफ़ती प्रोग्राम रखियल आहिनि। प्रोग्रामनि में मुंहिंजे दड़े जी क़दीम ऐं अज़ीम सकाफ़त खे भेटा पेश करे वतन वासिन पारां सिंध जी तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ तालीम खे हथी ॾियण जो वचन कयो वेंदो। ओटाकन स्कूलनि प्रेस क्लब चुरां ते सकाफ़ती मेड़ाका सकाफ़ती ड्रेस पहिरियल नौजवाननि जो गश्त जारी आहे। जॾहिं त सकाफ़ती ॾियारो भरपूर नमूने मल्हाइण लाइ बस्ती भर में तकलीफ़ूं थी रहियूं आहिनि। अज़ीम सकाफ़त के भेटा पेश करण जो सिलसिलो जारी है। मुख्य तकरीब जेका कराची प्रेस क्लब में थींदी अवां खे आगाह कयूं त नाले वारा फनकार पंहिंजे फन जो मुज़ाहिरो करे भेटा पेश कंदा अवां खे आगाह कयूं पिया। धरती टीवी ऐं रोज़ानी सोप जे सॾ ते इन प्राइस में सवारो तिसरे हेठि सिंधु तहज़ीब की शानदार सकाफ़त सां प्याज इज़हार तौर अचनि समेत समूरी दुनिया में सकाफ़त जो क़ौमी ॾियारो मल्हाए पियो वञे। गोटकी जी श्रोतयाल मालूम कंदासीं जब्बार महर खां। जी जब्बार सकाफ़ती ॾियारे जे हवाले सां आगाह कजो। जी बिल्कुल दुनिया की गोटकी में भी धरती के सॾ ते प्रेस क्लब के अॻियां सकाफ़ती जेके रैलियूं आहिनि ऐं जेके सिंध क़ौमी महाज जे अॻवान ऐं एसटीपी जे अॻवान पारां कढी वियूं आहिनि। उन में जेको सिंधी जेके माण्हू उहे नंढा वॾा टोपी ऐं अजरक पहिरे जेको आहे सिंधी हुजण जो सबूत ॾेई क़ौमी गीतनि ते रख करे घुमी रहिया आहिनि। उन हवाले सां उनजो चवणो त हर वक़्तु असीं सिंध जे नंगनि ऐं दंगनि जी हिफ़ाज़त कई आहे। अॼु जे ॾींहं खे असीं धरती टीवी सां गॾिजी मल्हाए तमामु ख़ुशी महसूस करे रहिया आहियूं। जी महिरबानी जब्बार आगाह करण जे लाइ। जी नासूं घोटकी मां जब्बार महर असांखे आगाह करे रहियो हो। धरती टीवी रोज़ानी सोप जे सॾ ते इन प्रायो सिंध सवारो तिसरे हेठि सिंधु तहज़ीब की शानदार सकाफ़त सां प्याज इज़हार तौर अचनि समेत समूरी दुनिया में सकाफ़त जो क़ौमी ॾियारो मल्हाए पियो वञे। सूबाई राजधानी कराची समेत सिंध जे कुंडपुर ऐं झरझंग में सकाफ़त जा अंड लेखी रंग जरकी पिया आहिनि। हैदराबाद सख लाड़काड़ू नवाबशाह मीर ख़ास बतीन जोधापुर में तकरीबूं थींदियूं। कंबर शिदातकोट दादू हाला शिकारपुर खैरपुर नौशरो फिरोज कोटकी कदकोट ऐं ॿिनि शहरनि में रैलियूं कढियूं वेंदियूं। जैकबाबाद बतीन सिजावल चट्टो उमरकोट मिठी समेत नंढनि वॾनि शहरनि तोड़े ॻोठनि में सकाफ़ती प्रोग्राम रखियल आहिनि। प्रोग्रामनि में मुंहिंजे दड़े जी क़दीम ऐं अज़ीम सकाफ़त खे भेटा पेश करे वतन वासिन पारां सिंध जी तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ तालीम खे हथी ॾियण जो वचन कयो वेंदो। धरती टीवी ऐं रोज़ानी सोप जे सॾ ते इन प्रायो सिंध सवारो तिसरे हेठि सिंधु तहज़ीब की शानदार सकाफ़त सां प्याज इज़हार तौर अचनि समेत समूरी दुनिया में सकाफ़त जो क़ौमी ॾियारो मल्हाए पियो वञे। नाज़िम धरती टीवी न्यूज़ ऐं रोज़ानी सोप जे सॾ ते समूरी सिंध सकाफ़ती रंगनि में रंगजी वई आहे। ठुल में दर्जन पारां धरतीअ सां मोहबत जे इज़हार में रैली कढी वई। इन हवाले सां अपडेट करे रहियो आहे ठुल मां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर यासिर कंडराणी। दिहाड़े जूं तयारियूं उरूज ते आहिनि। धरती टीवी न्यूज़ जे अहिड़े ऐलान खे मान ॾींदे ठुल दर्दी एसोसिएशन पारां हिकु वॾी रैली कढी वई। रैली म्यूनिसिपल कमेटी ठुल खां निकिती जेके मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदे प्रेस क्लब ठुल पहुती। जिते अॻवाननि धरती टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त धरती टीवी वारा तमामु बेहतरीन हमेशा कंहिं बि रड़ीअ हिसाब सां धरती टीवी हमेशा असांखे जेको आवाज़ आला वीचारनि ताईं पहुचायो आहे। ॾाढी ख़ुशी थी आहे। सुभाणे इंशाअल्लाह
असां सिंधी आहियूं ख़ुशि नसीब आहियूं जो असां सिंध धरतीअ ते जनमु वरितो ऐं पूरी सिंध जीअं बल्कि पूरे मुल्क जीअं असां बि सुभाणे क़ौमी सक़ाफ़ती ॾियारो वॾे ज़ोर ऐं शोर सां मल्हाईंदासीं ऐं मां निहायत शुक्रगुज़ार आहियां इंशाअल्लाह असां वॾी रैली कंदासीं जंहिंमें कार मोटरसाइकिल वॾियूं वॾियूं सवारियूं हूंदियूं इंशाअल्लाह सभु दर्जी असां यूनियन जे तरफ़ों वॾी रैली हूंदी ऐं असांजो इहो ख़ुशी जो ॾींहुं आहे सिंधी भाइर असां सभु पाण में भाइर आहियूं ऐं सिंध जो हिकु असांजो ॾींहुं आहे उहो ॾेखारणु चाहियूं था त दोस्तो असां सिंधी आहियूं सिंधी असांजो ॾियारो आहे असांखे सिंध सां मोहबत आहे इंशाअल्लाह सुभाणे असां सिंधी रैली कढंदासीं असांजो चवण इहो आहे त असां सिंधियुनि जी टोपी अजरक सुञाणी आहे अल्हम्दुलिल्लाह अॼु ॾिसो था पूरी सिंध टोपी अजरक सां जरके थी पई ऐं उमेद आहे त सुभाणे बि अॼु खां वॾी इंशाअल्लाह अपडेट से लड़ता रहो धरती टीवी न्यूज़।